जय धराम। तो एन चित्रंजन उरांव इन्ना कौन गाँव के हरमू सालोटोला। हरमू सालोटोला इटकी रांची नो बुधवा भाई साहेबस गने मुड़मंद चल रहा के बरस का दम और इन्ना ये पद्धता आलार एरादर कितना उत्साह और कितना उमंग रनर, कितना खुश त्राल कनर, बहुत दौले दौले इसन विनती और भजन मानी इर ही पद्धता जो सरनारी आ सरनानो बढ़ चढ़ के भाग होनार। पहले कुछ कमजोर सा महसूस ना लिया, लेकिन इन्ना इसन अगुवाई ना लेकनर आ धर्म बहिन गरगने इन बात ना बिद्दोन की नींद तेंगा मिया तो कर गांव में कैसन एखन प्रार्थना चले लागल हो। जय धर्म। जय धर्म। हमिन तो फर्स्टे बार नहीं जानत रही प्रार्थना भजन उजन करे। एक बाद चित्रंजन दादा आलक, फिर बात उत रखलक कि अच्छा से ऐसा ऐसा करबा तो सीखबा। तो दादा कर बात लेके हमिन चलली तो बहुत कुछ सीख भी मिललक और एखन तो बहुत सरना उरना भी जाए लग हन और बहुत कोई विश्वास उश्वास भी करत हन, बहुत कोई कर घर सुख शांति भी होवत है। तो काहे चाहिला कि सब कोई ऐसे ही रास्ता में चला, सरना माई का रास्ता में और विश्वास करा, बस इतना ही कहिला। बहुत बढ़िया, ताली बजा दो एक बार ना। और यहाँ जो मैया मन अगुवाई करत हैं सेवन सर, हम पूछे चाहब कि मैया तो नाम बताओ, तोर परिचय बताओ, है ना। हमार ओकर नाम बाद जय धर्मेश। जय धर्मेश। हमार नाम मनीषा लकड़ा। मनीषा ये बताओ कि तो कब से सरना पूजा वगैरह करिसला? हमार नहियार में तो बहुत पहले से करत हैं, छोटका बहुत छोटका छोटका रही से बेर से, पर ई गांव में 2021 से करत हैं। 2021 से। तो एखन कैसन लागत हो कि मतलब पूजा पाठ कर ले? बहुत दिन से छोड़ रही तो जब एखन अगुवाई करत हैं तो बहुत अच्छा लागत है। अच्छा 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 अच्छा, चल ठीक है। और हम तोर से भी पूछे चाहबे कि सरना में कैसन तोहनी कर मतलब माहौल अच्छा अच्छा बने लागल एखन और समाज के का संदेश देवे चाहत हैं? जय धर्म। जय धर्म। हम यही चाहिला हमरे कर चितरंजन भाई और बुद्धू भाई आए हैं से मुड़मा से, हम तो उतना नहीं जानीला लेकिन फिर भी बोला थी, लेकिन हमरे कर सरना के मने सब अथी आला और समाज में सब चढ़ली और सब कुछ के लिए शांति दिलक और घर मने दुख तकलीफ कुछ कुछ बहुत सीरियस मन रहे तो कुछ ठीक आराम लागत है और आराम भी होवत और बहुत कोई विश्वास और कोई ना विश्वास, तो विश्वास तो चाला माए के जरूर करे खाए के शांति चाला माहे हमरे कर शांति देवी और कोई विश्वास के खुना के करे, इतने ही बोल के हम जय धर्म पहले। तो सचमुच धर्म के प्रति पद्दन तालर की बहुत खुशी और उमंग रही और पहले कुछ नमहा समाज तालर हुर्मी पद्दन का थोड़ा सा धर्म के प्रति विश्वास मान माना लिया, लेकिन अकुन विश्वास माना लिख और जैसे जैसे तिनकम आ हिसाब से नाना लिख कर अनर तो नम है इस्ता भाई का रना are अकुन भजन पाड़ोर और चाला टोकन बेला के आरा जी नाना।